नाज़नामे نیوز न्यूज़ में ख़बर जो सिलसिलो जारी आहे کنڈیارو वक़्तु कंड्यारो मां ख़बर ॾींदा आहिनि टे ॾींहं अॻु कंडियारो थाणे जे लाकब में पुलिस जी मुबैना तशुद में मारिजी वियल गोठ हाजी अली नवाज़ ॾेपर जे रहवासी गोठाणा मारिजी वियल जे वारसनि पारां रैली कढी शहर जो गश्त करण बाद नेशनल प्रेस क्लब अॻियां मुज़ाहिरो करे धरणो होयो हुन मौक़े ते असलम ॾेपर असगर ॾेपर गुलबार मीर हसन हिन दाईंदे चयो त कंड्यारो थाणे एस एच ओ रहम हुसैन वासवाणी ए एस आई हनीफ़ समेत थाणे जे हमले सां वॾो ज़ुल्म कयो वए पुलिस असांजी गिरफ़्तार मारण बाद संदस लाश लाकब जे वाशरूम में टंगे छॾियो हो पुलिस गुज़री विया आहिनि पर कंडियारो थाणे समेत कंहिं बि अमलदार ख़िलाफ़ का कारवाई न थी सघी हिन मुतालबो कयो त नोटिस वठी एस एच ओ रहीम वासवाण एस आई हनीफ़ानज़ादी समेत थाणे जे हमिले खे हटाए मथां केस दाख़िल कयो के वञे ॿी सूरत में सख़्तु एतिजाज कयो हो वेंदो होॾां डी एस पी कंड्यारो अमदाज़ सोलंकी मुज़ारियुनि वटि पहुची ॻाल्हियूं करण बाद खे त खेन इंसाफ़ ॾियारियो वेंदो